हे भगवान, इण पट्टी माथे तो म्हारा हाथ ही नी पहुंचे। ऊपर चढ़न साफ करूं तो गोडा लागे चढ़ीजे नी, करूं काई? ओहो, ओ बासे काई है रसोड़ा रे मायने? एड़ी भूंडी बास केणी आवे? ए देखो म्हारी बहुआं फूड़ भद्रावां, ए एड़ा काम करे है बीनणियां। इणा बाप ने मसळियोड़ो आटा ने आटा टंकी रे मायने घालन राख्यो। ओ आटो तो हैंग बास उठ्यो और पूरा रसोड़ा ने बसा दियो। ओई फ्रिज में रखती तो रोटियां करन काम तो आवतो। यां बीनणियां में तो कीं लक्खण ही कोनी, सही केवूं जणे। दो दाणा रा लक्खण नी है यांरे मायने। बीनणी, ओ बीनणी, अरे कठीने गिया हो? मरो रे, आ आगी धोळिया माथा आळी। हमें इन्नू माथो कुण लगाई? म्हारे तो आगे इतो काम पड़ियो न हमें इने खने बैवणो पड़ी। अन आ भवानी 2 घंटा ही उठे कोनी एक जगह माथूं, जिते म्हारे रोटियां रो मोड़ो हो जाई। ए बीनणियां पीर काई गी है, म्हारे तो जीव ने देण कर दी आगी। अरे ओ बीनणी, एड़ा कठीने गया परा हो, कठे ऊंडा बड़न बैठा है? बीनणी गिया भेरा रे मायने, ऊंडिया रे मायने। अरे भाभी सा, अठीने आओ रा, रसोड़ा रे मायने बैठी हूँ, कठी को गी नी। पहली आटो तो मसळन रख दूं, जको आटो बढ़िया भींज जाई तो रोटियां करूं जणे होई। कैलाश रे पापा ने तो भूख ही बेगी घणी लागे ने। आ धोळे माथा आळी तो 2 घंटा अठूं उठे कोनी। अठे ऊभी रह जिते पाड़ पाड़ काम ही कर दूं, वा तो टाइम माथे निवड़ जावे। मरो, थे भळे अठे रसोड़ा रे मायने काई करो हो, हंडा डोयला? थारे तीन तीन बहुआं आवे तो ही थाने रसोड़ा रे मायने यां ज रोवणो पड़े। आओ भाभी सा, राम राम। हाँ बीनणी, राम राम, राम राम। हमें भाभी सा, बहुआं तो घणी तीन तीन आवे है, पण काई करूं, हैंग एक हाथे एकली पीर जान बैठी है। बे तो तीनों ही पीर जान बैगी न मने फोड़ो री कर दी। माऊं हमें बुढ़ापा रे मायने घर रो काम वे काई? मने तो काम छोड़ियो ने इतना साल होया। तो पछे थे ही आछी गैल सफाई करो नी। तीनों ने एक हाथे मेलणो कठे अड़ाव हो? हारी बारी हैंगा ने मेल देवता तो थाने बुढ़ापा रे मायने काम रा हबीड़ा नी लेवणा पड़ता। नितर हमें अठे लेवो हबीड़ा। हमें भाभी सा, आप पहली आ बात म्हारे दिमाग में आई, बीनणियां ने मैं कही ही हो कि भाई हैंग एक हाथो ओकली मती जाओ, हारी बारी जाओ। पहली एक जाओ परी, अन एक पाछी आ जाओ, दो जणे भळे जाती रहीजो। जको मैं कियो अठे रो ही काम होरो होई। जको केवे कि भाई मैं तो म्हारे हमें जाऊं, म्हारे तो हाथणियां उठे आयोड़ी बैठी न, पाछे मैं मोड़ी जाऊं तो म्हारे हाथणियां पाछी खुद रे हारे जाई परी न, माऊं मिली जाई कोनी न। कोई केवे भाई म्हारे तो पीरिया देसनोक जाई करणी माता रा दर्शन करन, जको मैं ही हाथे हाथे जाऊं न। कोई केवे कि भाई मैं तो पीर फटाफट जाऊं, म्हारी भुजायां म्हारी बाट देखे न, मैं भुजायां मिल लेवां, पाछे भुजायां पीर जाई न। तीनों ही केवे है कि 12 महीना थारे घरां छाती कूटा करो, हमें तो मने पीर जावण दो, मने तो फटाफट जावण दो। जण भाई भाभी सा काई करूं, जावता करता कोई रोकीजे? ने माडे रोकूं तो ए बहुआं मुंडा ऊंचा कर करन बै जावे, माऊं तो बोले ही कोनी। जण अठे रहोड़ी काई काम री, जिण बिचे तो मैं के जाओ भाई थारे पीर। वाह भाई, जण जावण दो। ए बीनणियां तो खुद रो होचे बापड़ी, हऊआं रो कुण होचे? हऊआं भली पड़ो भेरा रे मायने। हमें भाभी सा ओ बीनणियां होचे न कोई बेटा होचे, कोई कोनी होचे। खुद रा काम खुद ने करणा है। ए भाई बीनणी, थे ऊपर तो देखो, एड़ा मोटा मोटा मकड़ियां रा जाला लटके। ए थारी बहुआं खाली मोटी मोटी बातां ही ठोके, साफ सफाई में तो कीं लक्खण कोनी। भाभी सा ओ, साफ सफाई तो म्हारी बीनणियां एड़ी एड़ी ज करे। आ तो पहली म्हारी हरदा ही जण मैं घर ने राखती कांच हो जेड़ो। हमें म्हारा तो हाला थाकगा, हमें करणा वे तो करो, नी करणा वे तो यां ही पड़िया रेवण दो। हमें सफाया दिवाली माथे होई भाभी सा ओ, पहली को वे नी, जिते जाला यां ही लटकी। लो भाभी सा, म्हारी तो कोई बातां पूरी वे न कोई करे, आप हेठा बेवो न आपरे कीं चाय पाणी बणाऊं। हमें बीनणी, थारे काम तो निवड़े ही कोनी ने, थाऊं रोटी तो टाइम माथे खाईजे ही कोनी ने, म्हारे काई चाय पाणी करो। मैं तो खुद ही थारे घर चाय पत्ती लेवण आई, म्हारे चाय पत्ती निट गई जको मैं के जान बीनणी खनो चाय पत्ती लेन आऊं। पाछे म्हारे लाओ जण पाछी दे दूं। हाँ भाभी सा देऊं, पाछी तो लाओ उण टाइम देता रहीजो, वा मैं हमें अड़ियो कोनी। हे म्हारा ठाकुर जी, यां गोडा आगे तो उठीजे ही कोनी। ले कैलाश, आ दूध री बाल्टी पकड़ तो बेटा। मम्मी, थे मने चा बणान कदे देवो, म्हारे ड्यूटी माथे जाणो है, म्हारे मोड़ो हो जाई। ले थोड़ो हाथ दे तो, उठा तो मने, माऊं तो गोडा आगे उठीजे ही कोनी। थे हमें चा कणे बणाओ? अरे देऊं हूँ रे, थोड़ो ऊभो तो रे, मने तो गोडा रे आगे हा ही नी आवे। म्हारी तो बाळ आगे आगे ही हरदा नी, अन ऊपर ऊं तीन है, तीनों ही एक हाथे पीर जान बैठी। हमें घर रो काम कुण करे? म्हारो कोई बुढ़ापा रे मायने काम होवे? हमें मम्मी, बे ही तो लाणे 12 महीना में एक बार पीर जावे, थोड़े दिन तो बे ही रहे, महीनो भर तो। पाछे तो टाबरां री स्कूलां खुल जाई, पाछे 12 महीना कठी ही नी जाईजे। छोरा, थू ही ब्यां रो ही पक्ष लेईजे, मां रो पक्ष मती लेईजे। मम्मी, मैं तो किणो ही पक्ष नी लेऊं, मैं तो एक बात कहूं, आप काम नी वे तो आप मती करो ने बैठा रेवो ने, किण वास्ते तो छाती कूटो करो, वे जितो ही करो। वे जितो करूं ने बाकी लारे रहे जको कुण करे, थारो काको? आप वे जितो आप कर दो, लारे रहे जको शाम रे मैं ड्यूटी माथूं आन कर देऊं वा। हमें थे करिया न मैं देखिया। थारे खने काम करान मारे कोई काम बिगाड़नो है। ले मैं हाल मायने थाने चा बणान देऊं। ओ भाई, हमें इण मशीन मूं कपड़ा किकर बारे काढ़ना रिया? कठी करंट बीजो तो कोनी आवे मारे। थे ही पछे इणमें कपड़ा किण वास्ते घालिया? इता किता कपड़ा है, थोड़ा घणा तो कपड़ा है, हाथूं ही धो देता। कठी करंट आयो तो जीव जा और मने बुढ़ापा रे मांय फोड़ा रो करो। थे हमें केणूं फोड़ा रा हो। राम जी महाराज तीन तीन बेटा, तीन तीन बहुआं, इता पोता पोती घर भरियो। थारे हमें केणी देण है। मैं जाऊं तो मैं तो हुदर जाऊं, वा टेम आज जाऊं परी तो। हमें बेटा न बहुआं न बे तो हैंग ब्यांरी जगह है, थे थारी जगह हो। लो, हमें थारो काम निवड़ियो है तो एक कप चा बणा दे दो मने, चा पीवणी है। मरो लंबा थारी चा ने, सुबह पछे तीन चार वार तो थे चा पीगा, हमें भळे कित्ती चा पीवो। हमें मैं थारे चा बणाऊं जण अठे मारे कपड़ा वाळो काम कुण करी? याने हुकाणा है, पूरा घर में झाड़ू पोछा ही करणा है, काम तो हैंग बाकी पड़ियो है। इयां करो, मैं थारे चा बणाऊं जिते थे आपरे घर में कचरो काढ़ दो और पोछा लगा दो। वो डंडा वाळो पोछो है, उणूं घणी होरा पोछा लगाईजे। बेरा में पड़िया कचरा अन पोछा हैंग, मैं तो चा खुद बणान पी लूं वा, थे जाणो थारो काम जाणे। देखिया, काम करण नो कह्यो के चा खुद बणा लो, जण पहली ज बणा देणी ही नी। लो भाई, ये कपड़िया बार काढ़ न हुका दूं वा न पछे बीनणियां ने किनी फोन करूं। तीनों मूं एकाधी पाछी आवती वे तो मारे जीव ने थोड़ो झक पड़े। हे मारा प्रभु, बुढ़ापा रे मांय कितो छाती कूटो भळे करणो है बाकी। हेलो, हेलो, हाँ, कुण बोलो? सविता बींदणी? ए मम्मी जी भळे हालन कांटे कटीन ले जाए। हाँ, सविता बींदणी ज बोलूं, पगे लागूं मम्मी जी। हाँ, भगवान थाने हाजा निरोगा राखे, थार चूड़ा चूंदड़ी अमर करे। काई करो हो? की कोनी, बैठा ही छां मम्मी जी, ओ तावड़ा घणा पड़े न काई करो। ओ तावड़ो तो हमें हैंग जगह पड़े न, मैं यां कहती कि हमें घरे आओ कोनी। हमें मम्मी जी, मने आया न तो हाली 10 दिन होया है, इतनी बेगी किकर आऊं? घणी नी तो महीनो भर तो रेवण दो। पछे स्कूल खुलिया पछे तो 12 महीना कठी आईजे न कोई जाईजे। हमें बींदणी, थे महीना री बात करो और मारे तो 10 दिनां रे मायने हाल बेहाल होगा। माऊं तो इण घर रो काम नी वे बापुड़ा, मैं तो कर कर अन थाक गई। हमें बेगा बेगा घरे आ जाओ न वा। मम्मी जी ओ, थारे तो हमेशा ही ओईज रोवणो है, काम नी वे, काम नी वे, तो नी वे तो करो ही मती नी। खाली रोटी बाटी करन दे दो आपरे बेटा ने, पापा जी ने, बाकी काम पड़ियो रेवण दो कोनी, किण वास्ते करो इतो छाती कूटो। मैं तो मारे महीनो भर कठी नी आऊं, पूरो महीनो करन नी जाऊं। आप यां करो कोनी, पूजा बींदणी ने केवो कोनी, बे आवता वे तो बे आ जाई, मैं तो मारे नी आऊं हमार। वाह भाई, नी आवो तो मैं काई करूं। वाह जणे रखूं, हमें पूजा बींदणी ने फोन करूं, बा काई केवे, आवे के नी आवे। हेलो, हाँ, कुण बोलो? अरे दादी सा, मैं तो चिंटू बोलूं हूँ। ओ चिंटू है काई? काई करे छोरा तू उठे, बदमाशियां तो कोनी करे थारे नानी रे घरे? हमें घरे कोनी आवे? नी दादी सा, मैं बदमाशियां तो नी करूं, आज तो मैं हैंग जणा स्विमिंग पूल में गिया, उठे घणो ही हिनोन करियो, घणो ही मजा करिया। लो आप मम्मी हूँ बात करो। कुण है रे छोरा, किणरो फोन है? मम्मी, ओ तो दादी सा रो फोन है, आप बात करो नो केवे। मरो, दादी सा ने भळे झक है ही कोनी। आया तो 10 दिन होया न फोन कर कर गोचा करना हरू कर दिया लारे। अरे फोन चलू है, बात करो कनी। फोन भळे चलू है काई, जण पहली केवण हो नी। हाँ मम्मी जी, पगे लागूं। वाह सा, भगवान आपने हाजा निरोगा राखे न काई करो बींदणी, घरे कोनी आवो हमें? भाई मम्मी जी ओ, थारो घर तो उठी ज है, कठी जावे कोनी। आ जाओ, टेम होवे जणे। हाली तो आया 10 दिन होया है। इते बेगा ही घरे बुला दो, घणी नी तो महीनो भर तो रेवण दो मने। हाली तो आगले महीने मारी बहन री हगाई है, उण हारी आज दस्तूरी करे ने। मैं तो 1 जुलाई हूँ पहली पाछी घरे नी आऊंला, पहली केवूं आपने, हुण लीजो कान खोल। जिते थाने थारो घर मुबारक, सफाया कर कर घर ने चमका देजो। नितर ही मने तो केवो कि थे घर री साफ सफाई नी राखो, हमें थे ही करो घर री साफ सफाई। लो, हमें मारे मोड़ो है, मारे काकोसा रे घर जावणो, ब्यांरे घर सत्संग राख्यो हो, जको भजनां में जाऊं। रखूं मैं फोन। ए भाई, आ ई कोई बींदणी है? आ तो जन्मी उण टाइम एक हाथ लंबी जबान लेन ही जन्मी। आ बोलणी हरू वे, जण दूजां ने तो बापड़ा ने बारी ही नी आवण दे बोलणी। खाली खुद री झालर बाडे। लो, हमें आ पूजा तो नटगी न, हमें काई करूं, हमें नैनकी सिमरन ने फोन करूं, देखो बा आवती वे तो। ए दो तो नटगी न, हमें तीजोड़ी केणो हकरा भरे। बा आए तो ठीक है, नी आवे तो मने तो हमें 1.5 महीनो तो घर में बीड़ा लेवणा ही पड़ी। हेलो, हाँ, हेलो, कुण बोलो? हाँ, मैं तो सिमरन री मम्मी बोलूं, बेवाण सा, जय श्री कृष्णा। हाँ सा, जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा। काई करो बेवाण सा, आपरी बेटी कठे है? बेवाण सा, ओ आपरी बीनणी तो जोधपुर गई है आज फिल्म देखने, खुद री बहनां रे हाथे, सहेलियां रे हाथे। ओ, जण फोन अठे कीकर है, हाथे कोनी लेगी फोन? फोन तो बा अठे ही छोड़न गई, हाथे कोनी लेगी। फोन ही मारे खने ही छे ने मारो दोतो ही, आपरो पोतो ही मारे खने ही छे, बा तो एकली ज गई सहेलियां रे ने बहनां रे हाथे। हमें आप फोन कीकर करियो, कीं काम हो कि यां ईज करियो? हमें बेवाण सा, मैं तो बींदणी ने घरे बुलावण वास्ते फोन करियो। मैं कियो तीनों ही पीर जान बैगी ने माऊं घर रो काम वे नी, गोडा घणा दुखे ने हरदा कोनी मारी ने। जण मैं कियो बे दूजोड़की दो तो नटगी के आवां कोनी पछे आवां, आ नैनकी आवती वे तो मेलो न परी घरे बापड़ा, थारो भगवान भलो करी। हमें बेवाण सा, आपू काम नी वे तो मोचो ढाळ, मोचा माथे पड़ जाओ न वा। काम वे जितो ही करो, बत्तो करो ही किण वास्ते। मारी छोरी तो लाण 12 महीना आई, मैं तो इतनी बेगी पाछी कोनी मेलूं उने। हाली तो मैं मारे पीर जाऊं, बाई हाथे आ रही हूं, ननोणे हंगा उठे मिली। पाछी आन पाछे जोधपुर जाए, उने कपड़ा लत्ता लावणा, कपड़ा हिवावणा पड़ी, होनार खने जाए, कोई छड़ा बिचूड़िया लाई, कई काम पड़िया है। लाण 12 महीना में एक बार आवे, उने 1000 काम करन जावे, इतनी बेगी बा तो कोनी आवे। तो जणे पछे कदे आई पाछी? पछे आगला महीना री 1 तारीख ने तो स्कूल ही खुल जाई। हाली कठे स्कूल ना खुले है, इणी 1 तारीख ने थोड़ी खुली। हाली तो पाछी 1 तारीख आए उण टाइम स्कूल खुली। अर आ तो 1-2 तारीख ने घरे आए, पहली नी आवे। नी तो 4-5 तारीख हूं पहली तो कोई पढ़ाई हरू वे कोनी। 1-2 तारीख ने घरे आ जाई, 5-6 तारीख तक टाबर स्कूल जाई। लाण छोरी 12 महीना हूं आई, खुद रे ननाणे जाई, बहनों रे जाई, भुजायों मिली, परिवार में हंगा हूं मिली। इतनी बेगी कठे आवे, कोनी आवे बा तो इतनी बेगी। वा सा, जण हैंग जणा घूमो, मां न बेटियों न भुजायों न हैंग भेळी होन घूमो। फोन रखूं मैं तो, मारे काम घणो पड़ियो घरे। देख या लखण, तीन है तीनों ही नटगी। बेटी एक ही घरे आवण ने तैयार कोनी। जणे एक मैं मसोणा में जाऊं उण टाइम वो घर नो सामान हैंग मारे हाथ घाल जियो, जको मने एकली ने जठे हैंग छाती कूटा करणा है। इण सिमरन री मां री इण पूजा री जूं जूं 7 हाथ लंबी जबान है। लकड़ लकड़ एक धार बोलगी न वा। मने तो बोलण री बारी कोनी आवण दी। अरे कैलाश रा मम्मी, मने एक कप चा बणा देजो, मारे चा उतर गई। एक इण चा वाळो दुख खागो। मन तो करे चा री देगची चूल्हा माथे रख दूं, पाणी दूध अन मां शक्कर चा नोक दूं। जको बा उकळबो ही करे छे जे उण टाइम मने एक एक कप काढ़ लेबो करो। हैंग दिन कुण तो वे चा रा ठीकरा धोवे न कुण चा बणावे। दुखी कर दिया बापूड़ा। लो भाई, ऊठ बंधा न हगे ही धंधा। काम तो करणो ही पड़ी, हमें काई करो। तीन तीन बवां लाया, तो ही दुख तो यां रो यां रह्यो। हैंग पीर जान बैगी, एक ही आवण ने तैयार कोनी। हमें तीनों ही पाछी आवे तो मैं ही मारे पीर जाऊं, जो 6 महीना ही पाछी नी आऊं। छो बीड़ा लेती आई घर में। राम राम सा, आप सबां ने वीडियो पसंद आयो है तो वीडियो ने लाइक कर दीजो सा। अन मारे चैनल माथे नवा हो तो मारे चैनल ने सब्सक्राइब भी जरूर करजो सा, और वीडियो ने शेयर भी करजो। जय श्री कृष्णा।